तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। थन उपस्थित दुर्लभ अनागारिका तथा ऋषिनी प्रव्रज्यालय् सहभागी जुयाच्वंपिं श्रद्धालु अनागारिका, अथे तुं ऋषिनी उपासिकापिं, वा वयाच्वंगु जुयाः पिनेसं भन्तेपिं सःतेगु धकाः मेले यानातःगु खः। वा वःगु कारणं यानाः पिनेसं भन्तेपिं सःते मफु धकाः। अय्जूगु कारणं यानाः विहारय् च्वंपिं हे भन्तेपिं गुरुमांपिं हे बिज्याकाः धर्मदेशना यायेगु, अथे तुं विभिन्न धार्मिक कार्य यायेगु जुइ। झी न्हाचः म्हिगः भन्तें नं धयाबिज्याः थें तुं ध्यान मेडिटेसन मालक न्यनाः 1 घण्टा ध्यान च्वनाः अःपु कि थाकु? तसकं थाकु ला? थाकु छुकिं, स्याःगुलिं थाकु कि मन च्वये थाकु? स्याःगुलिं थाकु ला? स्याःगुलिं थाकु खःसा भगवान बुद्धं कनाबिज्याःगु अनुसारं झी जीवनय् बरोबर लुमंका च्वनेमाःगु, चाय्का च्वनेमाःगु कारण न्यागू कनाबिज्याःगु। बरोबर चाय्का च्वनेमाःगु, लुमंका च्वनेमाःगु कारण न्यागू झीसं सीकाः यंके फत धकाः धाःसा स्याःगु स्यू कम जुयावनी। हजुर? भगवान बुद्धं झी मनुष्य जीवनय् चाहे गृहस्थीपिं जुइमा, चाहे प्रव्रजितपिं जुइमा, चाहे मिजंपिं जुइमा, चाहे मिसापिं जुइमा, सकस्यां नं तःधिकःपिं जुइमा, चिधिकःपिं जुइमा, बरोबर होश तयाच्वनेमाःगु, लुमंका च्वनेमाःगु, चाय्का च्वनेमाःगु कारणया रूपय् न्यागू धर्म कारणा भगवान बुद्धं आज्ञा जुयाबिज्याःगु। व न्यागू धर्म कारणा यक्वस्यां नं न्यनातये धुंकल जुइ, मन्यंपिं नं दुगु कारणं यानाः जिं थ्व हानं न्यंकाच्वनागु खः। न्यागू धर्म कारणा छु ले धकाः धायेबलय् 1 नम्बरय् छु ले, मरण धर्म बरोबर होश तयेमाःगु, लुमंकेमाःगु, चाय्का च्वनेमाःगु कारण। दोस्रो नम्बरय् बैस वनीगु कारण नं बरोबर लुमंका च्वनेमाः, चाय्का च्वनेमाः। तेस्रो नम्बरय् रोगी जुइमाःगु, बिरामी जुइमाःगु कारण नं बरोबर चाय्का च्वनेमाः, लुमंका च्वनेमाः। अनं लिपा प्यंगूगु छु ले धकाः धायेबलय् गुलि नं झीसं यः बांलाः धकाः झीसं कयातयागु, ज्वनातयागु चिजवस्तु खः। इपिं दक्वं परिवर्तनशील खः, विनाश जुयावनीगु स्वभावं युक्त जुयाच्वंगु दु धकाः बरोबर चाय्का च्वनेमाः। अनं लिपा न्यागूगु कारण धकाः धयागु कर्म व कर्मफलयात नं झीसं बरोबर होश तयाच्वनेमाः, चाय्का च्वनेमाः। न्यागू कारण लुमन, अःपु ला, थाकु मजू। 1 नम्बरय् छु ले, मरण धर्मयात लुमंका च्वनेगु। 2 नम्बरय् बुराबुरी जुइगु, बैस वनीगुयात लुमंका च्वनेगु। 3 नम्बरय् रोगी जुइगुयात लुमंका च्वनेगु। 4 नम्बरय् यःपति विनाश जुयावनी, परिवर्तन जुयावनी धकाः चाय्का च्वनेगु। अले न्यागूगु कर्म व कर्मफल। थ्व न्यागू कारणयात झीसं बरोबर लुमंके फत, चाय्के फत धकाः धाःसा झीत स्याःगु स्यू कम जुयावनी, दुःख वयेगु कम जुयावनी। भगवान बुद्धं थुपिं कारण छाय् बरोबर लुमंकेमाः धकाः कनाबिज्याःगु ले, मरण स्वभाव, 1 नम्बरय् धर्म धकाः धयागु मरण स्वभाव। मरण धर्मयात छाय् बरोबर लुमंकेमाः, चाय्केमाः धकाः भगवान बुद्धं कनाबिज्याःगु। गुबलें गुबलें झीसं मतिइ तयाच्वनी। मरण धर्म धकाः धइगु झीसं व्यवहारय् स्वयेगु बखतय् सी मानि धकाः झीसं धालकि झीत मेपिन्सं छु धाइ ले? म्वाःमदुगु खँ लुमंके मते धकाः धाइ ला। छाय् ले? सी मयःगु कारणं। व शब्द हे झीत न्यने मयः। मयःसां नं छु जुइ माः ले? छन्हु सी मानि। अय्‌जुयाः भगवान बुद्धं थ्व न्यागू कारणा बरोबर लुमंकाच्वनेमाः, चाय्‌काच्वनेमाः धकाः धयाबिज्याःगु मेगु कारणं मखु। थ्व लुमंकाः झीपिं दुःखी जुयाच्वनेत, शोक यानाच्वनेत, ख्वयाच्वनेत मखु। छुकियात ले? थ्व धर्मयात झीसं चाय्‌काः दुःखं मुक्त जुइत भगवान बुद्धं बरोबर लुमंकाच्वनेमाः धकाः कनाबिज्याःगु। 1 नम्बरया मरण स्वभाव, मरण धर्म धकाः धइगु भगवान बुद्धं झी जीवनय् जन्म दु धकाः धाःसा अन मरण दया हे जुइ। जीवितं अनियतं, मरणं नियतं धकाः भगवान बुद्धं आले बिज्याःगु। जीवन धकाः धइगु अनित्य खः, मरण धकाः धइगु नित्य खः। उलि जक मखु, वसपोल भगवान बुद्धं मरण स्वभावया बारे गथे यानाः आज्ञा जुयाः बिनातःगु दु ले धकाः धाःबलय् झीपिं सीगु धइगु सुनानं धाये फु ला, थुबलय् सी धकाः? धाये मफु। अय्‌जूगु कारणं उपमाया रूपय् च्वनाच्वंगु पति दिया पाल्चाया उपमा कयाः वसपोल भगवान बुद्धं मरण स्वभावया बारे कनाबिज्याःगु। गथे दिया, च्वनाच्वंगु दिया पाल्चा चिकं फुनाः नं मत सिया। गुबलें गुबलें चिकं बाकि दनिसां नं इताः फुनाः सिया। गुबलें गुबलें चिकं नं फुनाः इताः नं फुनाः सिया। गुबलें गुबलें चिकं नं बाकि दनिसां नं इताः नं बाकि दनिसां नं फय् वयाः बिनकथं सिया। मरण स्वभाव धइगु नं अथे हे। गुबलें आयु फुनाः सिनाच्वनी, गुबलें पुण्य फुनाः सिनाच्वनी, गुबलें आयु नं पुण्य नं फुनाः सिनाच्वनी, गुबलें आयु नं बाकि दनि, पुण्य नं बाकि दनिसां नं आकाझाकां सिनाच्वनी। मरण स्वभाव। थ्व मरण गुगु अवस्थाय् गन गथे यानाः वइ धकाः झीसं सुनां हे धाये मफु। तर सी मानि धकाः ला सकसियां स्यू। अय्‌जुयाः भगवान बुद्धं चतुरार्य सत्यलय् मरणमपि दुःखं सत्य छगू रूपय् सी मानिगु नं छगू सत्य खः, व नं छगू दुःख खः धकाः कनाबिज्याःगु। छाय् ले धकाः धाःबलय् सीबलय् छु जुइ? थःत यःगु पति दुःखं त्वःता वनेमाली ला। आः झी ध्यान च्वनीगु अवस्थाय् नं गुलिं गुलिंस्यां सासः दुहां वंगु पिहां वंगुयात स्वयाः ध्यान च्वन, गुलिं गुलिंस्यां त्वाः उखे जू सुखे जूयात स्वयाः ध्यान च्वन। व ध्यान च्वनीगु अवस्थाय् थ्व हे सासः छगू रोके जुल धकाः धाःसा छु जुल? झीपिं मन्त। ध्यान च्वनाच्वं सासः काये ल्वःमन, रोके जुल धकाः धाःसा छु जुइ? सी माल। अय्‌जुयाः थ्व अवस्थाय् गन सी धकाः झीसं मस्यू। थ्व छगू यथार्थ खः, थ्व छगू सत्य खः। व हे जूगु कारणं सी मानि धइगुयात बरोबर लुमंकाच्वनेमाः, होश तयाच्वनेमाः। छाय्? झीपिं सीत तयार जुइत लुमंके माःगु। सीत तयार जुइ माः कि म्वाः? माः। तयार मजुयाः छु जुइ ले? सी मालीबलय् अले दुःखी जुयाच्वने माली। अय्‌जुयाः वसपोल भगवान बुद्धं थुपिं कारणत लुमंकि धकाः धयाबिज्याःगु झीत दुःखी यायेत, ख्वयाच्वनेत, शोक यायेत मखु कि यथार्थयात बोध याकाबीगु लागि। अय्‌जुयाः सी मानि धइगु लुमंकाच्वनेमाः। अनित्य धकाः कनातःगु व हे ला। झीगु थ्व शरीर परिवर्तनशील, परिवर्तन जुयावनीगु। गुकथं परिवर्तन जुयावनी ले? क्षण क्षणय् हे थ्व शरीर परिवर्तन जुयावनाच्वंगु। परिवर्तन जुजुं गन वनाच्वंगु ले, थ्व हे मरण धर्मं लिक्क लिक्क वनाच्वंगु। गुलि झीपिं परिवर्तन जुयावन, उलि उलि मरण लिक्क थ्यनावइ। अय्‌जुयाः अथे लुमंकाच्वनेगु बखतय् छु जुइ ले, जिगु सीगु टाइम वल धकाः झीसं जीवित जुयाच्वनेगु अवस्थाय् गुलि नं यायेमाःगु कार्य खः, व झीसं समयलि याये फयाच्वनी। सी मानि धकाः लुमंके मखुपिन्सं छु याइ ले, समय दनि, कन्हय् याये, कंस याये धकाः रोके यानाच्वनी। अय्‌जुयाः सी मानि धकाः लुमंकीपिन्सं थौं जि सी ला, कन्हय् सी ला, अय्‌जुयाः थौं यायेमाःगु ज्या जि थौं हे सिधय्‌की धकाः अथे मतिइ तयाः वं समय खेर छ्वयाच्वनी। अथें तुं मरण धर्मयात लुमंकीगु छाय् ले धकाः धायेबलय् भगवान बुद्धं कनाबिल अनुसारं झीसं गु थ्व ज्वनातयागु, धारण यानातयागु शरीर खः। थ्व शरीर धकाः धयागु क्षणया लागि जक, अल्प समयया लागि जक, न्ह्याबलें लागि ज्वनातयागु पति शरीर मखु। जन्म जुइ, जन्म जूलिसे बिस्तार बिस्तारं झीपिं थ्व मरणया लिक्क लिक्क थ्यं वनाच्वंगु जूगु कारणं यानाः जीवित जुयाच्वनेगु अवस्थाय् बरोबर कुशल कर्म यायेगु लागि, पुण्य कर्म यायेगु लागि, धर्म कर्म यायेगु लागि मरण धर्म बरोबर लुमंकाच्वनेमाः। सुनां थ्व मरण स्वभावयात लुमंकी मखु, व मनू छु जुइ ले, सी मालीगु अवस्थाय् ग्याकाच्वने माली। अय्‌जुयाः भगवान बुद्धं सीत तयार जुइगु छाय् ले धकाः धायेबलय् सीगु अवस्थाय् झीपिं ग्याये ममाय्‌क यंक सिनावनेत लुमंकाच्वनेमाःगु कारणया रूपय् भगवान बुद्धं अथे जुयाबिज्याःगु। न्हाचः धयाथें तुं गुम्ह व्यक्तिं नं जि सी मानि धकाः लुमंकाच्वनी, वं थःम्हस्यां गुलि नं यायेमाःगु ज्या खः, समयलि सिधय्‌काच्वनी। अथे सिधय्‌कीगु बखतय् वं अले सीत्यःगु अवस्थाय् जिं थ्व याये मानि, व याये मानि, व याये मखं, थ्व याये मखं, काय्‌पिन्त थ्व याये बाकि दनि, ला म्ह्याय्‌पिन्त थ्व याये बाकि दनि धकाः अथे बिचाः यानाच्वने म्वाः। झीसं ज्या पूवंक ज्या याइबलय् व ज्याया बारे हानं झीसं बिचाः यानाच्वने म्वाः। थःत गन मंदु अन वंसां ज्यू। ज्या मसिधइबलय् छु जुइ ले? ज्या दनि, व याये मानि, थ्व याये मानि धकाः झीपिं गनं वने खनी मखु का। अथे हे मरण धर्मयात लुमंकाच्वनीपिं नं थःम्हस्यां यायेमाःगु ज्या इलय् सिधय्‌काः अले मरण जुइत तयार जुयाच्वनी। अथे तयार जुइगु इच्छा दु कि मदु? दु। दु ला? तयार जुइ माः कि म्वाः ले? माः। छाय् ले धकाः धायेबलय् छगू सत्य झीपिं छन्हु गथे व दियो सिनावनी थें नं तुं हे झीपिं नं थ्व संसार त्वःता वने मानिपिं जूगु कारणं यानाः अकय्‌त व अवस्थाय् थ्यनीगु अवस्थाय् झीपिं तयार जुयाच्वने माःगु कारणं यानाः हे भगवान बुद्धं थ्व मरण स्वभावयात बरोबर लुमंकाच्वनेमाः धकाः आज्ञा जुयादिल। गुबलें गुबलें झीसं मतिइ तयाच्वनी, सी मानि धकाः लुमंकू लुमंकू झन झन दुःखी जुयाच्वनी। व छु कारणं जुइ ले? दुःखी जुइ छु कारणं? लोभया कारणं ला। थः काय् म्ह्याय्‌पिं त्वःता वने मालीबलय् दुःखी जुयाच्वनी। धन सम्पत्ति त्वःता वने मालीबलय् दुःखी जुयाच्वनी। थःगु शरीर त्वःता वने मालीबलय् दुःखी जुयाच्वनी। व छु कारणं जुइ ले? झीसं जि, जिगु, जिगु धकाः ज्वनातयागु कारणं। गुबलय् तक झीसं तृष्णा वृद्धि यानाच्वन, उबलय् तक झीसं मरण धर्मयात लुमंकूसां नं छु जुयाच्वनी ले? अन दुःख जुइगु स्वभाव जुयाच्वनी। जि, जिगु धइगु स्वभाव त्वःते फइगु अवस्थाय् मरण धर्मयात झीपिं लिक्क थ्यंगु इलय् तयार जुइ फयाच्वनी। अय्‌जुयाः मरण अवस्थाय् थ्यनेत तयार जुइगु खः धकाः धायेगु खःसा छु याये माल ले? न्हापालाक लोभ चित्त निं झीसं बिस्तार बिस्तारं कम याना यंके माल। अथें तुं थःम्हस्यां गु थःगु जीवनय् यायेमाःगु ज्यात खः, काय् म्ह्याय्‌पिन्त यायेमाःगु कर्तव्यत, जीवित जुयाच्वंगु अवस्थाय् झीसं मेगु लोकय् वनेत कमय् यायेमाःगु सम्पत्ति, पुण्य सम्पत्तित इपिं दक्व झीसं समयलय् मुंकातल धकाः धाःसा अले झीपिं मरणया लागि तयार जुयाच्वनी। अले मरणया धर्मयात लुमंकाच्वनीगु अवस्थाय् झीपिं मरण खनाः ग्याये माली मखु। अय्‌जुयाः बरोबर होश तयेमाः, लुमंकाच्वनेमाः धकाः अले जुयाः। अथें तुं भगवान बुद्धं चतुरारक्खा धकाः प्यंगू प्रकारयागु आरक्षा ध्यान विधि नं स्यनाबिज्यानातःगु। उकी मध्ये छगू ध्यान खः मरणानुस्मृति ध्यान। प्यंगू आरक्षा ध्यान धकाः धाइ। बुद्धानुस्सति, मेत्तानुस्सति, अशुभानुस्सति, मरणानुस्सति धकाः प्यंगू प्रकारया ध्यान। थुपिं धकाः धाइगु झी गथे आः न्हाचः सासः दुहां पिहां वं, प्वाः फुले जू, सुले जू स्वये थें तुं एक एक घण्टा तक ध्यान च्वनाच्वने म्वाः। पलख जक ध्यान च्वनाच्वना। तर बरोबर होश तयाच्वनेमाः। बुद्धानुस्सति धकाः धाइगु भगवान बुद्धया गुणयात लुमंकेगु, अनुस्मरण यायेगु। मेत्तानुस्सति धकाः धाइगु मैत्री भावना यायेगु, सकसितं नं मैत्री त्वःताबीगु। अशुभानुस्सति धकाः धाइगु थ्व झीगु शरीरय् च्वंगु पति अशुचित लुमंकाच्वनेगु, सँ, छ्यंगु, वा, लुसि, थुकथं झीगु शरीरय् गुलि नं दुगु पति 32 प्रकारया अशुचियात लुमंकाच्वनेगु व अशुभानुस्सति ध्यान जुल। अनं लिपा मरण स्वभावयात लुमंकाच्वनेगु। जीवितं अनियतं, मरणं नियतं धकाः थथे लुमंकाच्वनागु मरणानुस्मृति। थुपिं यक्व समय ध्यान च्वने म्वाः। थुपिं धकाः धाइगु झी थ्व मनुष्य सारयात फय्केगु लागि चतुरारक्षा ध्यान धकाः भगवान बुद्धं स्यनाबियातःगु ध्यान खः। थुपिं धकाः धाइगु झीसं सुथय् दनावय् साकं पलख 5 मिनेट, 10 मिनेट झी अथे च्वंसां नं ज्यू। अथें तुं द्यने न्ह्यः 5 मिनेट, 10 मिनेट झी द्यने न्ह्यः नं च्वंसां ज्यू। झीया न्हाचः च्वने थें तुं एक एक घण्टा तक च्वनाच्वनेमाःगु आवश्यकता मदु। अय्‌जुयाः मरण स्वभावयात झीसं बरोबर चाय्‌काच्वनेमाः धकाः धयातःगु। झीपिं मरण अवस्थाय् थ्यनीबलय् तयार जुयाच्वने सय्‌केत भगवान बुद्धं थ्व मरण धर्मयात बरोबर लुमंकाच्वनेमाः। गुलि तक लुमंकाच्वनेमाः ले धकाः धायेबलय् झी द्यः वनीगु अवस्थाय् नं खातायात झीसं छु सम्झे जुइमाः ले? मसानय् तयातःगु पति सीम्ह तयेत तयातःगु सिं छ्वयेगु। चिता, चिता ला? चिता थें सम्झे जुइमाः खातायात। खातायात चिता सम्झे जुयाः अले छु याः ले द्यः वनीगु बखतय् जि सी वनेत सनाः कन्हय्‌गु सूर्योदय स्वये खनी कि मखनी धकाः अथे बिचाः यानाः द्यः वनेमाः। व धाःगु छु ले मरण धर्मयात लुमंकेगु धकाः धाःगु। याये फु ला? द्यः वनीगु बखतय् जि आः चिताय् द्यः वनाच्वना, सीत वनाच्वना धकाः लुमंकाः द्यने फु ला? अथे द्यनीबलय् झीत छु जुइ ले? लुमना वइ का, सु सु लुमना वइ ले? छेँ लुमना वइ का, काय्‌पिं लुमना वइ का, छय् छुइपिं लुमना वइ का, धन सम्पत्ति लुमना वइ का, दक्वं त्वःता मालीबलय् दुःख जुया वइ का। अले बरोबर झीसं मरण स्वभावयात लुमंकुं लुमंकुं छु जुया वनी ले? अब व लुमना वइगु कारण खः, बिस्तार बिस्तारं कम जुया वनी। झी सी मानि, दक्वं त्वःता वने मानि धइगु बिस्तार बिस्तारं चाया वःलिसे छु जुया वइ ले? अले जिमि काय्, म्ह्याय्, व याये मानि, थ्व याये मानि धइगु नं बिस्तार बिस्तारं कम जुया वनी। अले मरण धर्मयात झीपिं तयार जुइ फया वनी। अनं लिपा दोस्रो कारण धकाः धइगु बैस वनीगु स्वभाव। थ्व बैस वनीगु स्वभाव धकाः धइगु नं भगवान बुद्धं चतुरार्य सत्यलि, दुःख सत्यलि बैस वनीगुयात नं झीसं बरोबर लुमंकाच्वनेमाः धकाः धयातःगु छाय् ले धकाः धायेबलय् आः थन झी च्वनाच्वंपिं उपासिकापिं अप्वः धाइथें तुं बैस वनी धुंकूपिं हला। बैस वनीबलय् छु छु जू? तुति स्याः धाइ, पुलि स्याः धाइ, चं स्याः धाइ, मिखां मखना वन धाइ, ला, न्हाय्‌पनं मतां वन धाइ, ला, नये मयाः वन धकाः धाइ, ला, विभिन्न प्रकारं झीत व याये मफु, थ्व याये मफु धाये चाहिँ छु ले? थ्व हे बैस वनीगु कारण। बैस वनीबलय् यः कि मयः? मयः ला? मयःसां नं छु यायेमाः ले? झी बैस वनीगु पति मयः ला? हानं ल्याय्‌म्ह जुइमाःसां यः। उखुन्हु कना, उखुन्हु धाइ थें तुं ला, ल्याय्‌म्ह जुइ यः। हानं ल्याय्‌म्ह जूसां छु जुइ ले? हानं बैस वने मानि। न्ह्याम्ह हे प्राणीपिं थ्व संसारय् जन्म काये धुंकाः थ्व बैस वनीगु अवस्थाय् थ्यनी मखुपिं धकाः धाइपिं सुं हे मरु। बुराबुरी जुइ मखु धकाः धाइपिं सु ले? ल्याय्‌म्हय्‌सिबलय् सीपिं जक। ल्याय्‌म्हय्‌सिबलय् मसीपिं सुं नं बुराबुरी मजुइ मखु ला। सकलें बुराबुरी जुइ हे। ल्याय्‌म्ह जू धाःगु नं छु ले? बैस वंगु खः नि ला। बैस वनीगु धकाः धाइगु बुराबुरीत जक कनातःगु मखु का। जन्म जुइगु अवस्थां थें स्वयाः वंनिसें झीगु शरीर बिस्तारं बिस्तारं पाना वनी ला। चिधंगु जुजुं, तःधंगु जुजुं जुजुं तःधंगु जुया वइ। म्ह परिवर्तन जुया वं हानं चिधं तुं जुया वइ। पहाड थें। मचाबलय् शरीर चिधं जुइ, बिस्तारं बिस्तारं खाना नयाः शरीर वृद्धि जुया वइ। अले हानं बैस वंनिसें छु जुया वनी ले, हानं व शरीर बिस्तारं बिस्तारं चिधं जुया वनी ला, केके कुना वनी, चाःतुला वनी। थुकथं बैस वनीगु स्वभाव धकाः धाइगु थ्व शरीर परिवर्तन जुया वनीगुयात धायेगु। अथे शरीर परिवर्तन जुया वनीगुयात नं बरोबर चाय्‌काच्वनेमाः धकाः धायेगु। थ्व शरीरय् विभिन्न प्रकारं थ्व परिवर्तन जुइगु अवस्थाय् झीत दुःख जुयाच्वनी। तुति स्याना वइगु थ्व शरीर परिवर्तन जूगु कारणं पुलां जुया वंनिसें छु जुया वनी ले? थ्व शरीर नं पुलां जुया वनी, ज्यला वनी। गथे कि झी गाडी, लँय् गुरे जुइगु गाडीत न्हू जुयाच्वनीबलय् ब्वाँय् वनी। अले व बिस्तारं बिस्तारं पुलां जुया वनी, छु जुया वनी ले? इन्जिन स्याना वनी। पांग्रा पिंग्रा नं स्याना वनी। अले ब्वाँय् वने फइ ला न्हापा थें तुं? ब्वाँय् वने फइ मखु थें तुं झीगु थ्व शरीर नं अथे हे। ल्याय्‌म्हय्‌सिबलय् बल्लाःबलय् झीगु शरीर बल्लानाच्वंतले झीपिं न्ह्यागु नं याये फयाच्वनी। अले थ्व शरीर पाना वंनिसें, परिवर्तन जुया वंनिसें छु जुया वनी ले? पुलां जुया वंनिसें, अले थ्व नं इन्जिन पुलां जू थें तुं थ्व शरीर नं पुलां जुया वंनिसें अले छगू छगू समस्या दया वनी। मिखां मखना वनी, न्हाय्‌पनं मताना वनी, जँ चाःतुया वनी, तुति स्याना वइ, ल्हाः स्याना वइ, उ दक्वं स्वभाव थ्व बैस वनीगु कारणं। अय्‌जुयाः बैस वनीगु नं झीसं बरोबर चाय्‌काच्वनेमाः धकाः धायेगु। बैस वन, जि बुराबुरी जुल धकाः दुःखी जुइगु लागि मखु कि, यथार्थयात बोध यायेगु लागि थ्व बैस वनीगु छगू स्वभाव खः। थ्व यथार्थ खः, थुकियात सुनानं लुके नं लुके याये फइ नं मखु। बैस मवनीम्ह धकाः झीसं न्ह्यागु ज्या याःसां नं वया छुं हे ज्या मरु, वया छुं हे सम्पत्ति नं मरु, वया छुं हे चिज नं मरु, उकिया कारणं यानाः झीपिं बैस वनी मखु। न्ह्यागु हे याःसां नं झीपिं छन्हु कि छन्हु थ्व अवस्थाय् थ्यंके का। शारीरिक रूपं जक झीपिं परिवर्तन जुया वनी मखु का। व्यावहारिक रूपं नं झीपिं परिवर्तन जुजुं वनाच्वनी। मचाबलय् झी नयेगु मेगु हे यानाच्वनी। नयेगु खाना मेगु हे जुयाच्वनी। बिस्तारं तःधंगु जुया वंनिसें व खाना छु जुया वइ ले? मेगु जुया वइ का। अले मेगु खाना जुया वइ का। अले तःधंगु जुया वंनिसें हानं झन मचाबलय् याइगु खाना मेगु जुया वइ का। अले बुराबुरी जुया वंनिसें छु जुइ ले? छुं हे नये मयाः वइ का। व नं छगू छु ले? थ्व परिवर्तन जुयावनीगु कारणं। व थें तुं स्वभाव नं परिवर्तन जुयावनी। मचाबलय् छगू हे स्वभाव जुयाच्वनी। ल्याय्म्ह जुयावःलिसे छगू स्वभाव जुयावनी। तःग्वः जुयावःलिसे मेगु स्वभाव जुयावनी। बैस वंलिसे व स्वभाव नं पाना वनाच्वनी। ततःकं पाना वनाच्वन धकाः धाःगु हे छु ले? अनित्य स्वभाव, बैस वनाच्वंगु स्वभाव। अथे जूगु कारणं यानाः थ्व बैस वनीगुयात झीसं बरोबर चाय्काच्वन, लुमंकाच्वन धकाः धाःसा छु जुइ ले? थुकिया कारणं यानाः झीत गु वयाच्वनीगु दुःख खः, व दुःखपाखें झीपिं छुटकारा मुक्त जुइ फइगु शक्ति झीके दयाच्वनी। बैस वनीगु कारण लुमंकी मखुपिं जुल धकाः धाःसा छु जुइ ले? बैस वनीगु अवस्थाय् दुःखी जुयाच्वनी। बैस वंगु कारणं यानाः गु पाना वनीगु, परिवर्तन जुयावनीगु स्वभावत खः, व स्वभावत लुमंलिसे झीत झन झन दुःख जुयावनी। बुराबुरी जुइमाःबलय् दुःख ला छगू हे जुल। बुराबुरी जुयावंलिसे छु जुयावनी ले? ल्हाःतुति संके मफयावनी, तुति स्यानावनी, स्वभाव पाना वनीगु कारणं यानाः अझ छु जुयावनी ले? दुःख झन झन बढे जुयावनी। व बढे जुयावःगु छु कारणं यानाः ले? झीसं बैस वनीमानि धइगु कारणयात बांलाक चाय्की मखुगु कारणं। गुम्ह व्यक्तिं थ्व बैस वनीगु स्वभावयात बांलाक चाय्काच्वनी, स्मृतिपूर्वकं च्वनाच्वनी, व व्यक्तिं छु यानाच्वनी ले? थःत वयाच्वंगु पति गु थ्व बैस वनीगु स्वभाव खः, थ्व छगू यथार्थ खः, थुकियात पाना पने फइ मखु, अय्जुयाः झीसं बुराबुरी जुइमानि धकाः चाय्काच्वनीम्ह व्यक्ति बुराबुरी जुइगु अवस्थाय् व बुराबुरी जुल धयाः दुःखी जुइ ला? जुइ मखु। आः बुराबुरी जुल धकाः दुःखी मजुइम्ह मनू बुराबुरी जुयाः गु वइगु समस्या खः ला, मिखां मखनावनी, न्हाय्पनं मतिनावनी, ल्हाःतुति संके मफयावनी, स्यानावनी, व स्याःगु कारणं यानाः वइगु दुःखं वइत दुःख बी ला? शारीरिक रूपं दुःखी जुयाच्वंसां नं, शारीरिक रूपं स्याःसां नं छु जुयाच्वनी ले? मानसिक रूपं व दुःखी जुइ मखु। अय्जूगु कारणं यानाः बैस वनीगुयात नं बरोबर चाय्काच्वनेमाः, लुमंकाच्वनेमाः धकाः भगवान बुद्धं आज्ञा जुयाबिल। अनं लिपा तेस्रो कारण धकाः धयागु छु ले? रोगी जुइमाःगु कारणयात नं बरोबर चाय्काच्वनेमाः। आः थन रोग धकाः धयागु विभिन्न प्रकारं रोग दु का। थौंकन्हय् झन झन विभिन्न प्रकारया रोगत बढे जुयावनाच्वंगु दु का। छुकिया कारणं यानाः ले? खानाया कारणं जक खः ला? वातावरण प्रदूषण जुयावंगु कारणं यानाः ला मुख्य हे वये। वातावरण प्रदूषण जुयावंबलय् खाना खिना दक्वं छु जुयावन ले? स्यानावन। अले अकियात बांलाक तयेत वासः इसा तयेगु थाय् यात। अले छु जुल ले? झन झन झीगु शरीरयात मज्यूगु पति तत्त्वत ल्वाकः जुयावःलिसे अले रोगत वृद्धि जुयावयाच्वन। अय्जुयाः रोग धयागु विभिन्न प्रकारं झीत जुयाच्वनी। वातावरण मिले मजुइबलय् रोगी जुयाच्वनी। आः चिकुथाय् च्वनाच्वंपिं ताःन्वःथाय् वनीबलय् छु जुइ ले? रोगी जुइ ले, याकनं हे रोगी जुइ ले। ताःन्वःथाय् च्वनाच्वंपिं चिकुथाय् वंसां नं अथे हे। इपिं यक्व च्वने फइ मखु, रोगी जुइ। अले बिस्तारै बिस्तारं अले थ्व शरीरं व थाय्‌यात च्वने फयावःलिसे चाहिँ अले बिस्तारै बिस्तारं छु जुयावइ ले? च्वने फयावइ। छकलं वनीबलय् च्वने फइ मखु। अय्जुयाः वातावरण मिले मजुइबलय् नं रोगी जुयाच्वनी। ऋतु परिवर्तन जुइबलय् नं रोगी जुयाच्वनी। खाना मिले मजुइबलय् नं रोगी जुयाच्वनी। यक्व नःसां नं रोगी जुइ, कम नःसां नं रोगी जुइ। अथें तुं कर्म दोषं यानाः नं रोगी जुयाच्वनी। अथें तुं सरुवा रोग धकाः धाइ ला, किचाकाचातय्‌गु कारणं यानाः, जनावरतय्‌गु कारणं यानाः सरे जुइगु रोगं नं झीपिं रोगी जुयाच्वनी। थ्व झीगु शरीर बने जुयाच्वंगु तत्त्वत छु छु खः? पृथ्वी, आपो, तेजो, वायु धकाः धयागु थ्व चतुर्महाभूत धातुं बने जुयाच्वंगु थ्व प्यंगू तत्त्व भतिचा उखेथुखे जुल धाःसा नं तसकं रोगी जुयाच्वनी। रोगया स्वभावयात सुनानं रोके याये मफु। रोगी जुल धकाः झीपिं दुःखी जुयाच्वंगु खः ला? मखु। आः रोगी जुइबलय् शारीरिक रूपं नं झीपिं कमजोरी जुयावनी, मानसिक रूपं नं झीपिं कमजोरी जुयाच्वनी। शारीरिक रूपं कमजोरी जुइगु अवस्थाय् झीसं वासः नयाः विभिन्न कथं च्वया कइबलय् शरीरयात ताकत बीगु वासः नयाः झीसं बल्लाके ज्यू। आः रोगी जुइगु अवस्थाय् वासः नयाः झीसं रोग लंकेगु धकाः धइगु छु ले, थ्व शारीरिक रूपं झीपिं बल्लाकेगु ज्या याइगु। मानसिक रूपं बल्लाकेगु छुकिं ले? मानसिक रूपं बल्लाकेगु थ्व हे मनं। गथे यानाः बल्लाकेगु ले? जुयाच्वनी। रोग जुल, जितः दुःख जुल धकाः मनय् पीर तयाच्वन धकाः धाःसा, व छु जुल? मनयात बमलाकाबी। अथे पीर मतसे च्वनाच्वने फत, धैर्य तयातये फत, सह याये फत धकाः धाःसा जुइ ले मन बल्लाना वइ। मन बल्लाइबलय् अले शरीर नं बिस्तार बिस्तार बल्लाना वइ। अय्‌जुयाः रोगी जुइगु स्वभाव सुनानं रोके याये फुगु चिज मखु। झीसं ध्यबा न्यानाः रोग लंके फुसां नं व रोग धकाः धइगु पलखया लागि जक। हानं विभिन्न प्रकारं झीत व हे रोगया समस्या उत्पन्न जुयावनाच्वनी। थ्व संसारय् दकलय् बेसी तःधंगु रोग धकाः धइगु छु ले? दकलय् बेसी तःधंगु रोग छु खः? मस्यू सकस्यां नं। हँ? दकलय् बेसी तःधंगु रोग छु खः? हँ? छु? बुढाबुढी जुइगु रोग ला? दकलय् बेसी तःधंगु रोग छु थें च्वं? सुनानं धाःगु मिले मजू। भन्तेपिन्सं उलि धयाबिज्या, उलिसे धयाबिज्याये धुंकल। दकलय् बेसी तःधंगु रोग मस्यू ला? हँ? सीमाःगु रोग ला? सीमाःगु रोग हे मखु। दकलय् बेसी तःधंगु रोग धइगु नये मास्तिगु रोग का। नये मास्तिगु रोग, रोग मखु ला? जन्मंनिसें मसीतले तक थ्व शरीरय् दयाच्वनीगु रोग हे छु ले? नये मास्तिगु रोग। छन्हु हे ग्वःपा नयेमाले, व वासः व रोग लंकेत स्वपा नयेमाः ला झी मनूतय् गृहस्थी जीवनय्। व रोग खः कि मखु ले? नये मास्ति छु जुइ? प्वाः स्याना वइ ला। नये मास्ति वल, नये मखन कि छु जुयावनी ले? शरीर नं कमजोर जुयावनी। अले सोचे याये मफयावनी। दक्वं छु ले धकाः धाःबलय् थ्व हे नये मास्तिगु रोग का। झीसं ला ज्या याये फइगु अवस्थां झी ज्या यानाः कमय् यानाच्वनीगु छुकिया लागि ले? थ्व हे नये मास्तिगु रोग लंकेगु लागि। तर लनी ला? आः मेमेगु रोग जूसा लंके फु का ला। विभिन्न कथं वासः यानाः न्ह्यागु यानासां नं झीसं व रोगयात लंके फु। तर नये मास्तिगु रोगयात लंके फु ला? नइबलय् भतिचा लनी, हानं मेत हानं व रोग तःधं जुयावनी ला। अय्‌जुयाः थ्व शरीर धकाः धइगु रोगयागु खानि। शरीरय् रोग मरु धइगु दइ मखु। न्ह्यागु नं न्ह्यागुसां छगू रोग धइगु दया हे च्वनी। अय्‌जुयाः व रोग, रोगी जुइमाल, जि रोगी जुल धकाः अथे दुःखी जुयाच्वनीगु लागि भगवान बुद्धं जि रोगी जुइमानि धकाः लुमंका बिज्यायेत कना बिज्याःगु मखु। थ्व यथार्थयात झीसं थुइका कायेगु लागि, झीत वःपति दुःखयात झीसं सामना यायेगु लागि। परिवर्तनशील, अथवा परिवर्तनशील धकाः धइगु अनित्यता। झीसं मिखां बांलाःगु खनी, न्हाय्‌पनं बांलाःगु ताइ, न्हासं बासना ताइ, म्हुतुं सासाःगु रस काइ, शरीरं बांबांलाःगु स्पर्श कयाच्वनी। आः थ्व गुलि नं झीसं बांबांलाः धकाः झीसं ज्वनातयागु खः, व न्ह्याबलें लागि दयाच्वनी ला? झीसं रूप, मिखां गु खनीगु रूप बांलाः धकाः ज्वनातयागु रूप खः, व रूप नं छु जुयावनी ले? परिवर्तन जुयावनी, बांमलानावनी, स्यनावनी, ध्वगिनावनी। अथे परिवर्तन जुयावनीबलय् छु जुइ ले? दुःख जुयाच्वनी। उ म्हिगः नं कने ला, त्रिलक्षण धर्मय् गन अनित्य दु, अन दुःख दयाच्वनी। अनित्य दुसा दुःख नं दु। अय्‌जुयाः परिवर्तनशील जुयावनीबलय् छु जुइ ले? दुःख नं झीत जुया वयाच्वनी। छाय्‌ले झीसं बांलाः धकाः ज्वनातयागु कारणं। न्हाय्‌पनं तयागु सः नं अथे हे, न्हासं काइगु सुगन्ध नं अथे हे, म्हुतुं काइगु रस नं अथे हे, शरीरं काइगु स्पर्श नं अथे हे। बांलाः बांलाः धकाः झीसं ज्वनातइ, व बांलाः न्ह्याबलें दयाच्वनी मखु, परिवर्तन जुयावनी, अले दुःख जुइकाच्वनी। व दुःखी चायाच्वनी छाय्‌ले? थ्व छगू बांलाः धकाः झीसं गु ज्वनीगु चिज वस्तु खः, व स्यनीच्वनी, विनाश जुयावनी, पुलां जुयावनी, ध्वगिनावनी धकाः झीसं होश तइ मखुगु कारणं यानाः। होश तइ मखुनि। बांलाःगु चिज न्यना हइ, व बांलाःयात झीसं बांलाक तयातयागु स्वइ, पुलां जुयावनी, स्यनावनी, अले दुःखी जुयावनी। दुःख जुइगु छु कारणं यानाः ले? झीसं पुलां जुयावन, परिवर्तन जुयावन धकाः झीसं होश तइ मखुगु कारणं यानाः। अय्‌जुयाः झीसं गुलि नं बांलाः यः धकाः ज्वनातयागु चिज खः, व परिवर्तनशील खः धकाः चाय्‌काच्वनेमाः। अकिया कारणं यानाः नं छु जुइ ले? झीत गु परिवर्तन जुइगु कारणं वइगु दुःख खः, व दुःखपाखें नं झीपिं बचय् जुइ फयाच्वनी। अनं लिपा कर्म व कर्मफल। कर्म व कर्मफल। कर्म व कर्मफलया विषयलय् जक बाखं कनेगु खः धकाः धयागु खःसा यक्व दु का। आः थन यक्व कनाच्वने मखु, छोटकरीं जक कर्म व कर्मफलया बारे कने। आः थ्व कर्म व कर्मफलया बारे झीसं बरोबर चाय्‌काच्वनेमाः धयागु छाय् ले धकाः धायेबलय् गज्याःगु ज्या यात अज्याःगु हे फल प्राप्त जुइ। कर्म बांलाःगु याःसा फल नं बांलाःगु हे जुइ। कर्म बांमलाःगु जूसा फल नं बांमलाःगु हे जुइ धयागु थ्व कारणयात बरोबर चाय्‌काच्वनेमाः। छाय् ले? कर्म व कर्मफलयात झीसं सीके मफुत धकाः धाःसा छु जुइ ले? गुबलें गुबलें झीसं बांमलाःगु ज्या यानाः नं बांलाःगु इच्छा यानाच्वनी हं। बांमलाःगु ज्या यानाः झीसं बांलाःगु प्रतिफल झीसं प्रार्थना यानाच्वनी हं। अथे यानाः झीत बांलाःगु फल प्राप्त जुइ ला? मेपिन्त दुःख जुइगु ज्या यानाः झीत सुख जुइ ला? बांमलाःगु ज्या यानाः बांलाःगु जुइ ला? जुइ मखु। बांलाःगु ज्या याःसा जक बांलाःगु जुइ। बांमलाःगु ज्या याःसा बांमलाःगु हे जुइ। थुकथं कर्म व कर्मफल। थःम्हस्यां गज्याःगु ज्या यात अज्याःगु हे फल प्राप्त जुइ। बांलाःगु ज्या याःसा बांलाःगु फल प्राप्त जुइ। बांमलाःगु ज्या याःसा बांमलाःगु फल प्राप्त जुइ धकाः थ्व कारणयात नं बरोबर चाय्‌काच्वनेमाः। गथे कि झी बुँइ वा प्यूसा वा सइ, छ्व प्यूसा छ्व सइ थें नं तुं हे बांलाःगु ज्या याःसा बांलाःगु फल प्राप्त जुइ, बांमलाःगु ज्या याःसा बांमलाःगु फल प्राप्त जुइ धकाः थ्व कर्म व कर्मफलयात नं बरोबर चाय्‌काच्वनेमाः। अथे चाय्‌काच्वनीपिं व्यक्तिपिन्सं थःत बांमलाइगु ज्या, बांमलाःगु विपाक वइगु ज्या, बांमलाःगु प्रतिफल वइगु ज्या गुबलें नं याइ मखु। झीत बांमलाःगु यः ला? मयः ला? दुःख जुइगु यः कि सुख जुइगु यः? सुख जुइगु यः। सुख जुइगु यः धकाः धायेगु छु यायेमाले? सुख जुइगु ज्या यायेमाः। मेपिन्त सुख ब्यूसा थःत नं सुख वइ। मेपिन्त दुःख ब्यूसा थःत नं दुःख वइ। गज्याःगु ज्या यात अज्याःगु हे फल वइ। अय्‌जुयाः थ्व कर्म व कर्मफलयात नं झीसं बरोबर चाय्‌काच्वनेमाः धकाः भगवान बुद्धं आज्ञा जुयाबिल। समय सवाः 3 जुइ धुंकल ला, संक्रमणया समय जुइ धुंकल, अय्‌जूगु कारणं यानाः यक्व ताःहाकः कनाच्वने मखु। सकस्यां लुमंका बिज्याहुँ, थ्व न्यागू कारणा। छु छु? सी मानि, बुराबुरी जुइ मानि, रोगी जुइ मानि, यःगु द्वपं परिवर्तन जुया वनी, अले कर्म व कर्मफल। थ्व न्याता प्रकारया कारणा झीसं बरोबर चाय्‌का च्वने फत धकाः धाःसा थुपिनिगु कारणं यानाः वइगु दुःखपाखें झीपिं बचय् जुइ फइ, थ्व दुःखं झीपिं मुक्त जुइ फइ। अय्‌जुयाः वसपोल बांबुद्धं झीगु जीवन सुखपूर्वकं जीवन बिते यायेगु खः धकाः धयागु खःसा, याउँक आनन्दपूर्वकं जीवन बिते यायेगु खः धकाः धयागु खःसा, वसपोल बांबुद्धं झीत सुख जुइगु उपदेशत यक्व कनाबिज्यानातःगु दु ला। व उपदेशयात झीसं पालन यानाः व्यवहारय् लागू यानाः फत धकाः धाःसा झीगु जीवन नं सुखमय जुयाच्वनी। अय्‌जुयाः आः धयागु थ्व न्याता प्रकारया कारणयात झीसं बरोबर चाय्‌काः बुराबुरी जुइगु, सी माःगु, रोगी जुइ माःगु कारणं यानाः झीपिं जितः थ्व जुल, व जुल धकाः झीपिं दुःखी जुयाच्वनेत मखुगु, बांबुद्धं यथार्थ थुइकादीगु लागि कनाबिज्याःगु खः। अय्‌जुयाः यथार्थ थुइका कायेगु लागि, गथे खः अथे सीका कायेगु लागि झीसं बरोबर थुपिं न्याता कारणया धर्म कारणयात झीसं चाय्‌काः, अथें तुं त्रिलक्षण धर्मयात नं झीसं चाय्‌काः, थथे झीपिं थ्व अल्पकालीन छुं समय लागि झीपिं गृहस्थी जीवन त्याग यानाः ऋषिनी जुयाः अनागारिका जुयाः झीसं गु थ्व ब्रह्मचर्य जीवन पालन यानाच्वना। ब्रह्मचर्य जीवन झीसं पालन यानाच्वना। थुकथं झीसं थ्व छोटो समयलय् बांबुद्धं कनाबिज्याःगु उपदेशयात बांलाक पालन यानाः थःगु जीवन सुथां लाका यंके फयेमा, नाप नापं दुःखं मुक्तगु निर्वाण ज्ञानयात नं लाभ याना काये फयेमा धयागु मतिइ तयाः धर्मदेशना थनं तुं क्वचाय्‌का।